ହେଲା ପିସି ଉପରେ ଯେମିତି ଆମର ପାଣି ପଡ଼ିବ टेप लगा दे पानी लगा ଟେପ୍ ଆଣ ପିସିଟା କଭର ହବ ଯେମିତି ପିସି ଉପରେ ଟୋଟାଲି ପାଣି ପଡ଼ିବ ନା ତ ଜ୍ୟାକେଟଟା ଲଗାବ ଧର ଜ୍ୟାକେଟଟା ଲଗେଇଲା ଜ୍ୟାକେଟ ଲଗେଇଲା ପରେ ତଳ ପଟୁ ସବୁ ଠିକରେ ପଡ଼ିଛି ନା ନାଇଁ ଚେକ୍ କରିବ ନହେଲେ ତଳ ପଟୁ ଲିକେଜ୍ ହେଇକି କଷ୍ଟମର ଘର କାନ୍ଥ ଫାନ୍ଥ ସବୁ ପାଣି ପଡ଼ିଯିବ और बेड ऊपर थे ବେଡ୍ ଉପରେ ଥୁଆହେଇଛି ତ ସବୁବେଳେ ଜ୍ୟାକେଟଟା କ୍ଲୋଜ୍ ହଉଛି ନା ନାହିଁ ଭଲରେ ଚେକ୍ କରିବ ବେଳେବେଳେ ଏପଟେ ତାର ଦେଖାଯାଏ ଏପଟେ ତାର ରହିଯାଉଛି ତ ତାର ରହିଲେ ବେଳେବେଳେ ଏପଟେ ପଡ଼େ ନାହିଁ ଛିଟା ମାରିବ ତାକୁ କେମିତି ନ ମାରିବ ସେଇଟାକୁ ବି ଭଲରେ ଚେକ୍ କରିବ ତାପରେ ମେସିନ୍ ସେଟିଂ କରିବ ମେସିନ୍ ସେଟିଂ କଲା ପରେ ଗ୍ରାଉଣ୍ଡର ପଏଣ୍ଟଟାକୁ ସବୁବେଳେ ଏଭଳିଆ ରଖିବ କ୍ଲୋଜ୍ କରିବ ବେଶୀ ଓପନ୍ ନୁହଁ ବେଶୀ କ୍ଲୋଜ୍ ନୁହଁ ଏଭଳିଆ ଅବସ୍ଥାରେ ରଖିବ ରଖିଲା ପରେ ଏଇଟା ଯେମିତି କଭର ହେଇକି ରହିବ କଭର ହେଇକି ରହିଲା ପରେ ମାରିବ ड्रेन पाइप पटे पानी बाहर ड्रेन पाइप भी टेप मारते मारिब बिल्कुल मारिब बोर्ड ऊपर पहले सेपाटा धर टे जा तुम जो मारी यार प्रेसरटा किंतु जी आसूँ नोजलटा ये क्लोज थी दरकार बुझिपार तापर ब्लोअर भी मार ब्लोअर भी मैला लगे हाँ जैकेट टाक टेकुव कहीं पानी गुड़ा ये स्टोरेज रही वाला अच्छी टाणी तल धुसीज ओजनिया तो पानी गुड़ा सब कौन हम स्टेज में मारी पार खोलिकी भी मारी पार पार्ट पार्ट पानी छिटा गुड़ा जो आसूँ बाहर को छिटकी पड़ो ना बुझिपार तापर रहा गम तुम आग कल सीधा मारिदेल पछ कल पुणी मार ना नहीं पचर गोटे बैंड कलटे अच्छी तुम ये गन किण जोटा कि मुवेबल हो देख आम बुलेले ये मुवेबल हो तलमुआ हो देख तलमुआ हो तो कौन हम तलुआ एटा को आम टेकिकी ये तेरछिकी पछ कल भी मारी पार बुझिपार जदि आम सीधा करके मारुचे मार